नमस्ते, में वेद महाजन। अज्ज में तुं'दे रूबरू होआ दी आं इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे प्लेटफार्म दे थ्रू। तो पैह्लें ते में इं'दा बड़ा बड़ा धन्नवाद करनी आं, इं'दी बड़ी सराह्ना करनी आं इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दी, इं'दे फाउंडर ललित जी हुंदी, कि जि'नें इस बेल्लै इस त्राहीमाम दा म्हौल जेह्ड़ा पूरी दुनिया च फैले दा, ओह्दे बिच इक पैह्ल कीती ऐ इक ऐसे प्रोग्राम दी साढ़े डोगरी दे प्लेटफार्म उप्पर, कि योग दे शुरुआत कीती ऐ, योग दा इक प्रोग्राम दी शुरुआत कीती ऐ। इक सीरीज स्टार्ट कीती ऐ इ'नें, जेह्दे च में तुसेंगी इस कोरोना कन्नै ते लड़ने आस्तै जेह्ड़े योग प्राणायाम न, उं'दे आस्तै ते दस्सन गै दस्सन, बाकी बी में तुसेंगी सारा जेह्ड़ा एह्दे च योग प्राणायाम मैडिटेशन बगैरा दा तुसेंगी एह्दे च सखाङ थोह्ड़ा बहुत जो बी ऐ। ते अजकल जि'यां तुस जानदे ओ, इस बेल्लै कोरोना दा ते सारी दुनिया बिच कैह्र छाए दा ना। देश चाहे बड्डे न, अमेरिका ऐ, इटली ऐ, स्पेन ऐ, चाहे साढ़ा इंडिया ऐ, चाहे छोटे देश न, सारी जगह इक्को हाल ऐ। ते जित्थै दिक्खो तुस, इक्को गल्ल दा चर्चा चला दा। टीवी दिक्खो, ओह्दे च ओह् मौतां होआ दियां न, रेमडेसिविर, ऑक्सीजन दी कमी, बैड्ड निं मिला दे, ते इन्ना बुरा हाल होई चुके दा ऐ। लोकें दियां जानां जा दियां न, बड़े लोक मरी गे न, लोकें दियां नौकरियां खत्म होई गेइयां न, लोक इन्ने परेशान न। बमारी ते जेह्ड़ी ऐ, ओह्दे कन्नै दूइयां मैंटल प्रॉब्लम्स बड़ियां होआ दियां न लोकें गी, डिप्रैशन, स्ट्रैस, एह् बी बड़ियां हून शकैतां आ दियां न। हून ते हालत इन्नी खराब होई चुकी दी ऐ, ते तुस टीवी दे थ्रू तुसें बी पता चलदा ही रौंह्दा ऐ कि किन्ना बुरा हाल होई गेदा ऐ। हून ते डाक्टरें बी हत्थ खड़े करी ओड़े न। उ'नें आखेआ कि नेईं, एह् जेह्ड़ी बमारी ऐ, एह्दा ट्रीटमेंट जेह्ड़ा ऐ, ओह्दे कोलों बैटर ऐ कि तुस प्रिवेंशन करो एह्दी। जेह्ड़ा बचपन तो अस बी पढ़दे आ दे आं कि prevention is better than cure, ते पर हून इस बेल्लै असेंगी इस चीज दे आस्तै, मतलब, प्रैक्टिकली असें एह् चीज करनी ऐ कि प्रिवेंशन करनी ऐ एह्दी। जिन्ना बाकी ते चला दे गै न, मास्क पैह्नो, 2 गज दी दूरी रक्खो, हैंड वाश करो, सैनिटाइजेशन, एह् सारा ते चला दा ऐ, पर एह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ी सानूं हून जरूरत ऐ इस बेल्लै, नीड ऑफ the our ऐ, ओह् ऐ कि अस अपनियें जड़ें पर जाचै, अपनियें जड़ें च जाचै। साढ़ी जेह्ड़ी हिंदू संस्कृति ऐ, साढ़ा जेह्ड़ा इंडियन कल्चर ऐ, अगर अस ओह्दे दिखचै, उसगी दिखचै, ते ओह्दे बिच योग, प्राणायाम, मैडिटेशन दी इन्नियां अच्छियां पद्धतियां न कि जिं'दे कन्नै साढ़े जेह्ड़े पूर्वज हे, ओह् उ'नें बड़ी अच्छी जिंदगियां बिना बमारियें दे ते बड़ियां बड़ियां लंबियां जीवन उ'नें भोगे न। ज्हारां ज्हारां साल उं'दी उम्र होंदी ही। ते उस बेल्लै कोई एलोपैथी ते है निं ही ऐ। ते एह् ऐ कि हून सानूं आपे इस बेल्लै अपनियें जड़ें पर जाने दी जरूरत ऐ, असें योग दी तरफ जाने दी जरूरत ऐ। ते योग जेह्ड़ा ऐ, एह्दे बिच बी 99% जेह्ड़ियां बमारियां न, उं'दा इलाज जेह्ड़ा ऐ, ओह् खाल्ली प्राणायाम कन्नै होई जंदा ऐ। मतलब, योग दे बिच प्राणायाम आई गेआ, आसन आई गे, मैडिटेशन आई गेई, इं'दे सारें बिच्चों तुस योग, प्राणायाम ते मैडिटेशन जेह्ड़ी ऐ, खाल्ली इस्सै कन्नै अगर अस दिखचै, ते साढ़ियां 99% जेह्ड़ियां बमारियां न, चाहे ओह् फिजिकल न, चाहे ओह् मैंटल न, शरीरिक न जां मानसिक न, इमोशनल न, एह् सारियां प्रॉब्लम्स जेह्ड़ियां न साढ़ियां, एह् प्राणायाम कन्नै दूर होई सकदियां न। ते इस बेल्लै इक जेह्ड़ी बमारी, जेह्ड़ी नामुराद बमारी चला दी ऐ, एह्दे आस्तै जेह्ड़ी मेन, में तुसेंगी स्टार्टिंग बिच पैह्लें तुसेंगी इस बमारी कन्नै कि'यां असें लड़ना ऐ, कोरोना गी कि'यां असें हराना ऐ, ओह्दे आस्तै में तुसेंगी जेह्ड़े स्पैसिफिक योग न, कुछ प्राणायाम न, ओह् दस्सङ तुसेंगी। ते एह् तुसेंगी सारें गी हून पता ही ऐ कि एह् जेह्ड़ी बमारी ऐ, एह् लंग्स उप्पर अटैक करदी ऐ। लंग्स उप्पर बी ऐसा अटैक करदी ऐ, जेह्ड़ा हून एह्दा नमां वेरिएंट आया, एह् ते बुरी हालत ऐ ना एह्दी, जेह्ड़ा सैकंड वेव चला दी जेह्ड़ी, एह्दे बिच ते अटैक ऐसा करदा ऐ लंग्स बिच, पता ही निं चलदा, ते इकदम जिसलै बंदा रेही जंदा, उसलै पता चलदा ऐ, ते उसलै तक टाइम निकली गेदा होंदा ऐ। ते असेंगी जरूरत ऐ जे इस बेल्लै अस अपने लंग्स जेह्ड़े न, उ'नेंगी, फेफड़े जेह्ड़े न, उ'नेंगी मजबूत बनाइयै रखचै। ते उं'दे आस्तै जेह्ड़ियां ब्रीदिंग एक्सरसाइजेज न, लंग्स बगैरा आस्तै, तुस टीवी च बी अजकल दिक्खा दे होगे, डाक्टर, एलोपैथिक डाक्टर बी ओह् आखा दे न, आयुष मंत्रालय जेह्ड़ा ऐ, ओह्दी तरफों एह् आ दियां न सजैशन्स कि तुस ब्रीदिंग एक्सरसाइजेज करो, प्रोन पोजीशन च लेटो, एह् जेह्ड़ियां साढ़े हून एह्दे बिच योग बिच आसन न, कुछ प्रोन पोजीशन आह्ले आसन, प्रोन पोजीशन होई गेई उल्टे लेटियै जेह्ड़े आसन करदे आं, प्रोन पोजीशन च लेटियै आसन करने न। एह् कुछ चीजां न जेह्ड़ियां कोरोना वास्तै स्पैसिफिकली जेह्ड़े योग, प्राणायाम, एह् चीजें पर अस ज्यादा जोर देगे। ते लंग्स दी ओह्दे आस्तै, कैपेसिटी बधाने आस्तै जेह्ड़े अज्ज में इक तुसेंगी जेह्ड़ा स्टार्ट करनी आं, दस्सनी आं, जेह्ड़ा अज्ज जिन्ना कुछ होई सकदा साढ़े कोलों, एह्दे वास्तै प्राणायाम जेह्ड़े न, इक ते आई गेआ थुआढ़ा भस्त्रिका, इक आई गेआ कपालभाति, इक आई गेआ अनुलोम विलोम, इक आई गेआ भ्रामरी, इक आई गेआ उद्गीत। ओह्दे बाद फिर तुसें मैडिटेशन करनी ऐ, ध्यान करना। एह् आई गेआ प्राणायाम बिच। ओह्दे बाद जेह्ड़े तुसेंगी आसन न, ओह् में बाद च दस्सङ। ओह्दे बिच भुजंग आसन आई जंदा ऐ साढ़ा, इक शशांक आसन आई जंदा ऐ। आसन जेह्ड़े न, सूर्य नमस्कार ऐ, एह् बी एह्दे आस्तै बी ठीक ऐ। एह् तुसें बाद च कराने आं, क्योंकि ज्यादा जेह्ड़ा ऐ, एह् प्राणायाम दा ज्यादा इफैक्ट ऐ। ते प्राणायाम में तुसें जि'यां पैह्लें बी दस्सेआ कि 99% जेह्ड़ी प्रॉब्लम न, ओह् खाल्ली प्राणायाम ते ध्यान करने कन्नै, मैडिटेशन कन्नै ठीक होई जंदियां न। ते सब तों पैह्लें हून अस जेह्ड़ा शुरू करने आं, ओह् भस्त्रिका तों करने आं। भस्त्रिका जेह्ड़ा नांऽ ऐ, एह् जि'यां तुस निक्के निक्के होंदे हे ते अस ग्रांऽ च जंदे होंदे हे, ते लुहार होंदे हे, उत्थै भांडे बनांदे होंदे हे। ते उं'दा ना, जेह्दे च ओह् गर्म करदे न उसी, अग्ग जलांदे न जेह्दे च, उसी ओह् जोर कन्नै ओह् ब्लो करने आस्तै, ओह्दे च फूक मारने आस्तै उ'नें जेह्ड़ा रक्खे दा होंदा, ओह्दे जोर दी अवाज आंदी, धौंकनी जिसी आखदे, अवाज आंदी ओह्दे कन्नै, जोर जोर दी अवाज आंदी। इस कारण इस प्राणायाम बिच बी, जिसलै अस प्राणायाम करने आं, एह्कड़ा साह् लैन्ने आं, छड्डने आं, ते उसलै एह्दे च बड़ी जोर जोर दी अवाज आंदी ऐ। ते ओह् अवाज इ'यां लगदी ऐ जि'यां लुहार दी धौंकनी चला दी ऐ। ते उस कारण एह्दा नांऽ जेह्ड़ा ऐ, भस्त्रिका ऐ। ते ओह्दे आस्तै करना केह् ऐ असें कि इक ते तुसें आसन बिछाना, जिसलै बी मेरा प्रोग्राम चला दा होग, तुसें आसन बिछाइयै बैठना ऐ। ते मतलब आसन मींस कोई कंबल बिछाई लेआ जां मैट बिछाई लेई, जेह्दे पर तुसें नीचे बैठना ऐ, जमीन उप्पर बैठियै प्राणायाम योग जेह्ड़ा बी करना, तुसें थल्ले बैठियै करना। ते ओह्दे आस्तै आसन बिछाओ, तुस मैट बिछाई लैओ, कंबल बिछाई लैओ, कुछ बी बिछाओ। फिर तुसें इक चापड़ी मारियै बेही जाना। चापड़ी मारियै बौह्ने दा, ओह् ते साढ़े डोगरें गी पता ऐ चापड़ी केह् होंदी ऐ, दो लट्टां जि'यां करियै बैठदे न। ओह्दे कोला बी बैटर ऐ इक सिद्धासन जेह्ड़ा होंदा। ओह्दे बिच केह् ऐ कि जि'यां एह् खब्बी लत्त दे उप्पर सज्जी लत्त आई गेई थुआढ़ी, एह् गिट्टे दे उप्पर गिट्टा रक्खी लैना तुसें। बाकी पंजा तुं'दा एह् पिन्नी दे ते पट्ट दे बिच आई गेआ, सज्जी लत्त दा पंजा जेह्ड़ा पैर दा। ते हत्थ तुसें गोड्डें पर रक्खी लैने न। गोड्डें पर तुसें मुद्रा बनाई लैनी ऐ, जि'यां तुस पूजा पाठ करदे होगे, बैठदे होगे, कोई मंत्र जप करदे ओ ते माला शाला करदे ओ, हिंदुएं च, डोगरें च साढ़े है ही ऐ रवाज। ते एह् बैठियै इ'यां मुद्रा जेह्ड़ी बनांदे ओ तुस, ज्ञान मुद्रा, उस मुद्रा च बैठी जाना तुसें। ज्ञान मुद्रा बी बैठी सकदे ओ तुस, वायु मुद्रा च बी बैठी सकदे ओ, होर बी प्राण मुद्रा च बी बैठी सकदे ओ। एह् मुद्रा जेह्ड़ियां नी, में तुसेंगी इक बक्खरा इक टॉपिक, मतलब इक बक्खरा टॉपिक ऐ, एह्दे पर में इक दिन पूरा लैक्चर गै जेह्ड़ा तुसेंगी मुद्राएं उप्पर देङ, ते उं'दा फिर बेनिफिट बी दस्सङ तुसेंगी, ते ओह् अस बाद पर रक्खने आं। इल्लै तुस कुसै बी मुद्रा जेह्ड़ी तुसेंगी कंफर्टेबल ऐ, जेह्ड़ी तुसेंगी आंदी ऐ, उस मुद्रा च बैठी जाओ। इ'यां करियै बैठना। रीढ़ दी हड्डी तुसें बिल्कुल सिद्धी रक्खनी ऐ। बैठना, इक जिंदगी च इक उसूल बनाना तुसें कि बैठना जिसलै बी ना, रीढ़ दी हड्डी बिल्कुल सिद्धी होनी चाहिदी। एह्दे कन्नै गै अद्धियां बमारियां जेह्ड़ियां न, ओह् एह्दे कन्नै गै ठीक होई जंदियां न। इक साढ़ी जेह्ड़ी आदत ऐ झुकियै बैठने दी, एह्दे कन्नै 100 बमारियां सानूं लगदियां न। खाल्ली एह् निं ऐ कि कमर दर्द होग जां बैक दर्द होई जाग झुकियै बैठने कन्नै। जिसलै अस सिद्धे बैठने आं, उसलै साढ़े जेह्ड़े सारे इंटरनल ऑर्गन्स न, ओह् सारे अपनी अपनी जगह, उ'नेंगी खु'ल्ला स्पेस मिली दी होंदी ऐ, ओह् प्रॉपरली परफार्म करी सकदे न, अपना फंक्शन जेह्ड़ा, अपना कम्म जेह्ड़ा, ओह् प्रॉपरली करी सकदे न। ते जिसलै अस इ'यां करियै बेही जन्ने आं, ओह् सारा कट्ठा मुट्ठा होई जंदा सारा कुछ इक दूए दे उप्पर, ते ओह् प्रॉपरली कम्म निं करी सकदे हैन। ते इस बास्तै फिर सानूं 100 बमारियां लगदियां, टॉक्सिन्स कट्ठे होंदे जंदे सारे, पैनक्रियाज ऐ, लिवर ऐ, जिन्ने बी ऑर्गन्स हैन, अंतड़ियां न, ते ओह्दे कन्नै सानूं बमारियां लगदियां न। फिर इस वास्तै तुसें इक चीज, एह् असूल बनाना ऐ कि जिंदगी च जुल्लै बी बैठना ऐ, सिद्धी रीढ़ दी हड्डी सिद्धी होनी चाहिदी थुआढ़ी। हून तुसें भस्त्रिका आस्तै केह् करना ऐ? साह् लैना ऐ, जोर दी लैना ऐ, लंबा साह् लैना ऐ। दूई चीज होर इक में दस्सी ओड़ां तुसें कि साह् लैना जेह्ड़ा तुसें, एह् बी इक आदत बनाओ कि लंबा साह् लैने दी आदत बनाओ। अस केह् करने आं, छोटे छोटे साह् लैने आं, ओह्दे कन्नै फेफड़े जेह्ड़े न साढ़े, लंग्स जेह्ड़े न, ओह् पूरी ब्हा कन्नै भरोचदे निं हैन। ते ओह् उसगी, मतलब, इन्नी आक्सीजन निं मिली पांदी फिर सारे सैल्स गी। इस वास्तै अगर तुस लंबा साह् लैगे ते ओह्दे कन्नै तुसेंगी आक्सीजन जेह्ड़ी ऐ प्रॉपर अमाउंट च पूरे ऑर्गन्स गी मिलदी ऐ, पूरे सैल्स गी मिलदी ऐ। ते तुसें केह् करना, लंबा साह् लैना ऐ ते उसगी आवाज़ कन्नै गै छड्डना ऐ, फोर्सफुली लैना, फोर्सफुली छड्डना ऐ। में तुसेंगी करियै दस्सनी आं। जि'यां लंबा साह् लेआ, पेट तक्कर भरना ऐ साह् तुसें, पूरा बैली तक भरना ऐ। एह् बी में तुसेंगी बाद च दस्सङ, बैली तक कि'यां साह् भरना ऐ, जां साढ़ा थोरैसिक ब्रीदिंग केह् होंदी ऐ, क्लेविकल ब्रीदिंग केह् होंदी ऐ, एह् बी इक अलग टॉपिक न। एह् फिर आस्ता आस्ता अस करगे। तुस इल्लै सिंपल जेह्ड़ा जरूरी जेह्ड़ा तुसेंगी में ओह् दस्सा दी आं कि तुस एह् करना शुरू करो। लंबा साह् लेआ, इसी जोर कन्नै छड्डना, पेट जेह्ड़ा थुआढ़ा अंदर गी जाना चाहिदा। एह् तुसें करना ऐ। एह् तुस स्टार्ट करो 2 मिनट उप्परों, अद्धे मिनट, मिंट, जिन्ना तुस करी सकदे ओ। इक चीज तुसें ध्यान रक्खनी ऐ कि तुसें अपनी आप बॉडी गी एग्जर्ट निं करना ऐ, जिन्ना तुस करी सकदे ओ कामली, मतलब आराम कन्नै जिन्ना करी सकदे ओ, कंफर्टेबली जिन्ना करी सकदे ओ, इन्ने परों शुरुआत करो। एह् निं ऐ कि थकाई ओड़ना अपने आप गी इकदम, ओह् निं करना तुसें। जिन्ना तुस कंफर्टेबली करी सकदे ओ, जि'यां हून अद्धा मिनट ऐ, 1 मिनट ऐ, 2 मिनट ऐ, जिन्ने परों करी सकदे ओ तुस उन्ना स्टार्ट करो। करदे करदे फिर 5 मिनट तक पजाओ, 5-7 मिनट तक पजाओ, इन्ना मोर दैन इनफ ऐ, इन्ना ठीक ऐ। ते एह् इक चीज दा गै ध्यान ऐ कि जि'नेंगी कोई हार्ट दी प्रॉब्लम ऐ जां फिर जिंदा हाई बीपी ऐ, उं'दे आस्तै निं ऐ ठीक, उ'नें निं करना ऐ। ओह् जां ते फिर अंडर गाइडेंस करन किसे दे, योग गुरु बगैरा जो बी ऐ, कोई जेह्ड़ा सखाने आह्ला टीचर कोई ऐ, ते नेईं ते उ'नें निं करना। ओह् आस्ता आस्ता करी सकदे न, पर ओह् तुसें, मतलब, इ'यां टीवी पर दिक्खियै जां दिक्खियै निं, कुसै दी वीडियो दिक्खियै निं करना, ओह् अंडर ऑब्जर्वेशन करना, अंडर गाइडेंस करना। ठीक ऐ, एह् होई गेआ थुआढ़ा अज्ज भस्त्रिका। अज्ज चलो इन्ना गै, अग्गों अगले प्रोग्राम च में तुसेंगी बाकी जि'यां दस्से न तुसेंगी कपालभाति बगैरा, ओह् दस्सङ। ते चलो हून नमस्ते। ते योग सिखदे र'वो वेद कोलों, ते र'वो दूर रोगें कोलों। अगली बारी फिर मिलने आं। नमस्ते।